डेरा कहाँ से कहाँ ले उठ के चला ई सरहवा अभी ले सुतल बा। गिट्टी बालू कहली साइड करके रखेला, कुछो न कैले। लेबर मिस्त्री आई तो का करी, ओकर गाड़ मार के जी। बाबू काठी के तो बुदू बुदू कहले बारो बिहान हो गई का बाबू? साह तोरा नहीं खे लौकत साले ओबर से तोरा कहे कही हम परेशान बारी काले से न गिट्टी साइड कर न बालू साइड कर साले तोर बाप करी। बाबू ऐसे काहे बोले बारो? का फतिंगा चा का काहे परेशान पूरा भेल बारो फेन भेल बारो ई का कहू बउआ, ई सरहवा हमर लड़का बा, खाली सुतल बा। जहीं तहीं सुतई बा, काम करेला उठोई तो उहे उठ के बा बड़बड़ाई। अरे खा ले परे पादले खाली, कोई काम के न बा। जर जवान हो गेल तो अब काम करे के नु चाहिए, ओकरा बाप के हाथ बढ़ावे के चाहिए। खाली लफुआ गिरी में रहला से काम चली। देखो घरतोरन भैया तू आयल बार तो शांति से बैठ आए आ खाए बार खैनी तो खा आ तो लार चढ़ा उतरा वाला बात न बोल, समझ लो। एगो तो बहान चोर माथा बा खराब हमर की 3 साल से कुटुम औतो बा अगुआ दूरा पर आ सरवा चल जाए तो रुके था एको गो हइये नहीं आ शादियों नहीं के हो हम का करी तो सूती न तो बार छिली का। चुप सरहवा, सब तोरे चलते होई बा। अगुआ होई बा, खा खा के भाग जाई बा। गांव समाज के आदमी बा तो हम शादी ब्याह के लेल बातचीत करे रही। तू लहर लबर लबर कैले बारा में। तू जा घर में बैठ, मोट बिछौना करके सूत। शादी के बात बतिया चाहे बियाह के, अब लाड़ से न तूहे कर चाहे तू कर बाप। आय जाए दे भतीजा, चलो हमनी दलान में। हाँ चलो बातचीत कर जाई अस्थिर से शादी ब्याह। चलो देखो एगो बाल लड़की बढ़िया बाटे आ तू अपना बेटा के कर बियाह। बउओ तो शादी हो जतई न? पक्का हो जतई 100%। तो तू तो देखते बारा हमर लड़का कैसन बा। सब देखई बाटे। जरल बाप के पाकल लड़का बा, बेटा बा। हाँ ऊ तो बात बा। तिलक दहेज कितना देवे के होई? ऊ सब हो जाई। अरे हमरे नाम बा घर तोरन महतो आ हम घर तोड़ी ले आ जोड़ी ले, दोनों काम करी ले। वाह बउआ वाह। कौन दिन के चलल जाओ? दिन के का चल चट मंगनी आ पट बिया। बेटा फतिंगा, अरे चल तो लड़की देख के आऊ। चलो बाबू चलो चलो अभी। अरे हाथ में का लान ले ले बारा, पहन ले बा, पहन के चल। ठीक बा बाबू पहन ले पहन ले। हाँ खाइए लेके जाए के होई का? मिठाई पैसा रख ले बार मिठाई पैसा न हो तो ओकरे से सलामी मांगी है, कीन के आई। देवलो कि यहाँ झाट धरा देवलो हर बेर तो ऐसे ही खाली बोला बोला झिंगा महतो के झाट लेबा का? बोला बोला के ले जाला जूजी परला हमरा के दौड़ा के मुंहले रहला। खाली जूता मोजा पहनवा के आ देखा के जितना जाले हमर। हां हवा चलबे कि मेकअप एतही होई? एगो लड़कियों देखे के बा, नाश्ता में लेट न हो जाई। चल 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 देर न कर, चल जल्दी। पानी खालम कहई चौक पर सब गुमटी बंद बा। खाइयो दुकान इहे दूरा भाई हो गई। कहन बाबा घर तोरन कैसे कैसे बहुत दिन पर याद दिल हती। हाँ एगो जरूरी बड़ी जरूरी काम से अइली ह। कह न बड़ी दिन बाद दर्शन दिल ह। आई घर तोरन जी बैठी ना। का लार देख ले बारे, चल
आई आई बैठी बैठी त बैठी। अच्छा घर तोरन तोहरा के अलग से कहे के पड़ी। आवा बैठ ना ना हम आइए गेली तो बैठ। बाबू हो सब खेत में अथी जन कौनो न बाटे, अकेले लार पल्ला खेते भेज देल ह। दिन दहाड़े चा सुन लिया कि अपना बेटी खातिर मऊ हेरा लड़का खोजता रहो। का ला उल्टा सीधा बात करे बा। हमर कहे के मतलब कि मौगी के माने वाला लड़का। अच्छा राउर पर चाहे हम ही यही बदनसीब लड़का के बाप। अच्छा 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 फाटल पानी लिया तो। बड़ा लमहर व्यवस्था बा। व्यवस्था टाइट बा तो। तो सब ठीक बा पापा, ठीक बा। हाँ सारे तोरा तो इहे लौकी ठीक नु। नाश्ता उस्ता के व्यवस्था हो को। ना ना रह दियाओ, अभी चौक पर नाश्ता के लिए बंद होटल से नाश्ता कर जाओ। आगे के कार्यक्रम होखो लड़की के बुलावल जाओ। होखो होखो बेटा फाटल देवनी के लेके आवा तो। बैठल का लहर बारा हेने आके बैठा ओने बबनी के बैठे द। नाम क्या बा बबनी? देवनी कुमारी पढ़ाई लिखाई वहाँ से लेके यहाँ तक। आए और कुछ पूछ। अब एमे पूछे के कौन बात बा? लड़की के तो नौकरी हो ही वाला बा। आय और कोनो मतलब लेन देन के बात बा से हमनी बतियाल जाइए। जा बबू जा। ठीक है बाबू जा। अच्छा सौदा तो देखा देनी, अब लेने देने के बात होखे। होखो जरूरी बा। अब रउए बोली कितना तिलक लेब, हमरा तो तिलक देवे के बा, लेवे के तो बा न। भगवान के कृपा से सब तो भरल भरल हइये बा। बाकी 5 लाख रुपया एगो फॉर्च्यूनर दे दू, और कुछो ना चाहिए। बहुत ज्यादा तिलक मांग रहल बा, कुछ कम करा के बात करो। अरे हो जाई, कह न वो से कम में हो जाई, कोनो दिक्कत थोड़ी है। बात करो। और कुछो न मिली। बहुत मतलब कि व्यवस्था करा एगो भैंसी आ ओकर एगो बच्चा पारी बा उहे मिली। का बहू का विचार बा? सब तो ठीके बा, देरी लार कैले बार हो गए तो हो गए।